करी जा लड़का कहता बाकी एक आदमी पहले दू आदमी करल संगीता जी हई एगो डांसर ना रौरा नजर में डांसर बड़ी नचनिया में हम संगीता जी को वो समय से देखले बनी जब हम छोट रहनी ननौर गांव में गईनी संगीता जी हमरा के ना चिन्हत रहनी बाकी फिर भी कलाकार जाके यहाँ के डांस करी चित्ररंजन में हाँ चित्ररंजन बंगाल में एगो जगह बा ओइजा संगीता जी आई आज एगो ऐसा समय आई कि आज संगीता जी हमरा के एगो मित दुलरुआ इतना माने नी कि हम चाहतनी कि वीडियो कैसन भी होके व्यूअर मिले हम ये चाहब बाकी संगीता जी के रिकॉर्ड करो डांस ऐसा के हो ना करे अरे बस गइलू दिल में डललू मुश्किल से कम मंच पर एगो भाई तो माला पहनौलो नेताजी हमरा के बोलौनी बाकी वहां के माला ना पहनौनी नीतू यादव जी बहुत बहुत धन्यवाद। अरे बस गइलू दिल में डललू मुश्किल में कि हमारा दिलवा के धड़कनवा कइलू हो कि हमारा दिलवा के धड़कनवा कइलू हो। संगीता जी हई संगीता जी मने केवल निशा जी नाचने वाली नहीं कला को पहचानने वाली। हम क्या गा रहे हैं पैसा मिला है कुछ गा के कुछ नाच के चल जाए लेकिन संगीता जी वो हई जौन कला के जानत तरी इनका से कोनो भोजपुरी के गायक बाकी नहीं खइना ये समय कहता नहीं कि हमारा दिलवा के धड़कनवा कइलू हो। देखी संगीता जी और मन खुश हो जाई ए जे लय बदल गई कि अरे ध्वनि तोहरे कारण मनवा लागत नहीं है काहे तू सपना होई ध्वनि तोहरे मनवा लागत नहीं है काहे तू सपना होइलू अभी अभी हमारे के माला पहनौनी नीतू यादव जी और मुखिया जी के सुपुत्र बहुत बहुत सम्मान मिलल बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा बा। टीटू यादव हम कहीं नीतू यादव लिख के दे करो अरे कि जब ले न मिलबू तारा पता बात ना दिन के बाद मिलो तरु बाकी एगो विश्वास से बात हमारे सुना संगीता जी कि सुती चाहे जगी
नाम तोहरे धो के अब बचपन से तरह के प्यार करीला अरे का जाने ऐसन का चल गइलू कि सुती चाहे जागिले हमारा लक्ष्मण यादव जी आशीर्वाद दिले बनी बार बार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा कि सुती चाहे जागिले नाम तोहरे धोके अरे का जाने ऐसन का चल गइलू तहरा मालूम ना होइबा कि हमरा मालूम बा अरे दिल में करार बा तोहरे इंतजार बा करार बा तोहरे इंतजार बा अरे दिल में करार बा तोहरे इंतजार बा ए जान हमर लेके तू जनवा गइलू हो ए जान हमर लेके तू जनवा गइलू हो ए जान हमर लेके तू जनवा गइलू हो एगो बात जानी संगीता जी कि अरे धनी तोहरे कारण मनवा लागत नहीं है काहे तू सब तैयारी भाई